रहमान सुर भरो सिंधी दास्तान ॿियो। जानब तूं जेॾो आहीं शान शऊर सी, मूं ते कर मुंहिंजा पिरी तोह तुसी तेॾो, इहो कामिल कमु केॾो जीअं नवाज़ीम निगाह सी। जानब ईअं न जुगाए जीअं मारियो मोटियो न पुछी, रती रत न सिंजरे सिक तुंहिंजे साए, असां तोही लाइ थे पर में पूॼाऊं कियूं। जानी मुंहिंजे जीअ में जे तो तमा पोइ, वठ काती वढ अंगुड़ा अदब कर मको, भाया भाल संदोए जे तूं साजन सऊं निहारीअ। कोठे कुठाऊं इन पर अखड़ियुनि सी, मास विराए हलिया करंघर छॾियाऊं, वतवासो बिल हक़ वतवासो बिसब्र ईअं उताऊं, खिली घायाऊं मुर्की मारियो सॼणे। कीअं सिखियं सुपरी कासाईअ की कार, तिखी काती हथ कर मुनीअ सी ममार, चोरे चाक निहार सूरन सांघेड़ा किया। सूरन सांघेड़ा किया मथे मूं महज़ूर, आऊं हित वेठी विंझलां मरां नित महजूर, जे दोस्त मुंहिंजा दूर से वाली वहला आणी, जे हा तां न ते हा नेण पिणियां जा नावकूं। कोड़िए कुठा केतिरा इल्मास जेहा, पसी पर इहा अजब थियो अजल खे। भौर अखियूं भाला नेज़ा नेण पिणियनि जा, यार मेड़िए या अल्लाह जंहिं साह साह सुधीर थिए। नेण सकीला सुपरी भौर भिरूं भाला, चिकियम चाक पिणियनि जा अंदर में आला, यार मेड़िए या अल्लाह जंहिंजी सोहबत कान सिके हियूं। जॾहिं पई यादि सोहबत सुपेरियनि जी, फरियादूं फरियाद नागह वञनि निंगियो। नाज़ मंझां निकिरी पिरी करे थो पंधु, भूपुण बिस्मिल्लाह चयो राह चुमे थी रंध, उभियनि घणूं अदब में वठियो हूरूं हंधि, साईंअ जो सौगंध साजन सभिनिया सुहिणो। साजन सिपाही आऊं अव्हां जो आहियां, अचां वेल सभ कंहिं वञा वाझाए, लालण तो लाए खीकारिम खरनि खे। कॾहिं तां कोन थियोम आसारो अश्क जो, महबूबन मिनथूं करे सिकण सेखारियोम, तिहां पोइ थियोम पाण ई पसण पिरीअ जो। कुझनि कीन मुहां ओतूं ॾीन अखियुनि सी, उन्हीअ वाट विया पाटूंदर माणिक पिरी। पाटूंदर माणिक पिरी अतरसी अमुल, मुंहुं घुंडी तन गल भोरे लोक न लखिया। पाटूंदर माणिक पिरी अतरसी आहीन, घुंडड़ी न लाहीन सॼण भंभे वार जीअं। घुंडड़ी न लाहियो पातेव जा प्रीत सी, को ॾींहुं तगायो रुसण संदीअ रीत सी। आया पिरी घुरान ओतारा अखियुनि में, वेड़ो ॼा वेकरो। आया पिरी घुरन ओतारा अखियुनि में, वेड़ो ॼान वेकरो। वननि मंझि वेहनि आऊं ॾींदी खे तन, आऊं ॾींदी खे तन मथे तारनि तकिया। तारनि में कर तकियो वननि में थी वेह, पिरी अखियुनि में पेह त आऊं आछारो थियां। अखियुनि में थी वेह त आऊं वराए ढकियां, तोखे न ॾिसे ॾेह आऊं न पसां की ॿियो। धर जेॾो धड़ो न
पासिंग मूर न पुॼणा आदत अंबर जैसी साधन लोक संदोन जेॾो ॿर ॾिबोन तेॾो सहदल सुपरी अंगण आया नसां वेठी घर घुरान मुंहुं मुक़ाबिल सुपरी पसियो थी पचान वारुन सां विचनि में अञा दर मयान वारुन सां विच में अञा दरमियान ॻरा मंझ गुणान पिरी विझां पेट में रातियां ॾींहं रूह में थी लोचां लालण लाइ सिक पिरियां जी सैयद चए अंदरि मुंहुं न माए कॾहिं कातिला कोड़ा पिरी कॾहिं मिठा माखीअ साए कॾहिं मुड़नि मेण जीअं कॾहिं लोह पे नाहे जाइ कॾहिं खणनि ऐं एहसान जा कॾहिं कहल न पवेन का कॾहिं पिरी पटाई कुंवरा कॾहिं ॾाढा ॾूंगर खां अजब जहिड़ी आहे सोबत सुपेरियनि जी कॾहिं ताकियूं ॾीन कॾहिं खुलनि दर दोस्तनि जा कॾहिं अचणु न लहां कॾहिं कोठियो नीन कॾहिं सिकऊं सॾ खे कॾहिं ॻुझांदड़ ॻरहीन अहिड़ा ई आहीन साहिब मुंहिंजा सुपरी तूं साहिब ज़ादो सुपरी ऐं निसोरो नौकर बेहद करियां बंदगियूं हथ ॿधी हाज़ुर छॾींदुसि कीन की दोस्त तुंहिंजो दर मूं तां मेर नज़र पिरी लाहिम पंहिंजो अखियुनि जा आगम मूं तां लाहिम सुपरी करे मलार मींहं जीअं वसी लाहे वहम तो ॾिठे मूं ग़म ॾींहंनि जा ॾूर थिया शुक्र गॾियासूं सुपरी जानी जीअरे यार वेठे जनी वट में कोड़े थिया करार धणी कर्म धार पाड़ो तन पिरियनि सी उथी वञ अंदोह दोस्तनि दिलासो कयो मोले सभु माफ़ी कया ॾुख ॾमर ऐं ॾोह जा पर लोहारीअ लोह सा पर सूरनि सां थी अॼु पिणु अंगियुम अंग हथां हबीबनि जे साजनरीअ सरतियूं रूह न रचनि रंग जानी आयो जूए में मंझां नींहं निसंग जा पर साटे संग सा पर सूरनि सां थी अॼु पिणु जुड़ियमि जोड़ जीअं दोस्त पे ई दर आयो सुखनि वठी ॾुखनि खे महकुम ॾिनी मोड़ जा पर खोटनि खोड़ सा पर सूरनि सां थी तालियो अॼु वरियो जीअं दोस्त पे ई दर आयो टिकिया चाक चङा थिया जन ते काल कुरियो आणे अण तुरियो दोस्तनि दारूं लायो अखियूं पिरियम तुंहिंजूं कातीअ जहिड़ीअ कार खोड़े खणुम सुपरी चाक विझनि थियूं चार साजन सऊं निहार त वञनि सूर संधो कयो अखियूं पिरियम तुंहिंजूं कजल रिय कारियूं मोले ॾिनई मुंहं में सूहनि सूहारियूं खणी जे खारियूं तप सञी दे सूर लहे अखियूं पिरियम तुंहिंजूं रुपए जी रही असीं जाॻियासूं जन लही सुतासीं पई अखियुनि आब वही पथर सभु पुसायो अखियूं पिरियम तुंहिंजूं घलियूं ऐं घोड़ा लाहीन न लोड़ा जे तो हाज हेरियूं अखियूं पिरियम तुंहिंजूं अलबेलियूं ऐं आले मोयो मन मजाज़सी नेणनि जे नाले सघा न जाले तोरीअ साथ सुपरी वाई मोलो कंदो माड़
मुंहिंजी अलाह कंदो। हादी ॾेई हथड़ा मंझां चिकण चाढ़, हू जो वेरी वाट जो सो साईं नेई साड़। किश्ती कमीणनि जी अलाह लॻ उकार, कलमूं चई करीम जो सभु लंघंदा पार। वाइबी हाणे ईंदो मुंहिंजो सॼण साईं, निमाणीअ जो निझरो पासे पाण अॾींदो, मथां लकनि साथड़ो सही सलामत नींदो। आङुर लाए अंधियूं नेई वसीअ में विझंदो, महद थींदो मुस्तफ़ा पुठीअ लोक लंघींदो। वल्लाहु अलम।